हैदराबाद का मोहतरम जनाब बहा निसार अहमद साहब मौला सलामत रखन ॾाढी मजबूरी अथसि त मूंखे घणो नुक़सान आहे बीमार थी न पए आशिक़नि जो अवल असां वटि क़दुरु आहे एतिराम आहे हूअं बि इस्लाही शाइरी आहे हुन शेर अहिड़े दोस्त को रखियो आहे कोशिशि कंदुसि साॻा शेर अचनि जेकॾहिं हेठि मथे थी वञनि त ही न हूंदी फरमाइश चोर यार ते भगल डार ते टुटल महार ते एतबार न कजे नीलामी जोरे ते पुलिस जे थोरे ते दिल जे दौरे ते एतबार न कजे उस्ताद न जान ते टोटली भाण ते भुते मान ते एतबार न कजे नसीराबाद जे नारिय ते भगल तगारिय ते अनजान जी ओ सारी ते एतबार न कजे मुल्ला जे होल ते बिजली जे पोल ते सोनारे जे तोल ते एतबार न कजे पेटूड़ी जे खाइण ते दरिया जे पाइण ते औरत डाइण ते एतबार न कजे भंग जे प्याले ते अंदर जे काले ते पठान लाले ते एतबार न कजे पेटूड़ी जे खाइण ते दरिया जे पाइण ते औरत डाइण ते एतबार न कजे जो के सहाफ़ियत पुरानी मुसाफ़ियत ढल जे माफ़ियत एतबार न कजे कसमीअ जी बात ते ऊंदा ही रात ते मुहाजर जी ज़ात ते एतबार न कजे पेटूड़ीअ जे खाइण ते दरिया जे पाइण ते औरत डाइण ते एतबार न कजे मेडिकल स्टोर ते माण्हू गिला खोर ते वेढ़ा के ढोर ते एतबार न कजे लुकमान चला ते पंहिंजे साह ते ऐं बरोचन जे ठाह ते एतबार न कजे मूंखे घणो नसार जा बीमार थी न पई मूंखे घणो नसार जा बीमार थी न पई
शाम मीराणी जो यार जो शाम कोन लिखी जेरो अमरीयो कहना न पुछी अठनी हक में न संदो बटरी बटरी खतड़ा में लिखंदो हर खतनी गुर तुझी दिल पर तू दिल पर तू थी में बने संभाले रखा सब लिखे जे के खतड़ा बदल तो जो चूड़ियों छलड़ा जुम्यू दई खतन सा पकी जो वजान अली के सीधाई जो मदोरा बुढ़ियो वजे तो येड़ो ही वेत पर अज तू दिल बरड़े थी में बड़ी जन साह निकरी तुझे कोठ बरसा जदे भी लगा तो सफा गोण हार कोत ने जो बना तो बुढ़ियो वजे तो हेड़ो ही वेत पर